हेउ कहरे कालिया हाथी की नाम तोहर केउ नाम धरी घरू हेलो बाहर नामकु कर प्रचार मोमे कमाल आउ नामकु तो कर प्रचार भाई ना एक अक्षर रु होइछि जात एक अक्षर रे नाम हेब तो एक अक्षर रे संगात नाम पुणी एक अक्षर रे मते देव आपण माड़ गड़िया महापुर आगे हरे बाप रगरे भाई तो काम आ किसी नहीं हम तो डुबुडुब करू एटे दिन जाक रहू एटा चलियो एटा प्रथम गोलिया महापुर ठिया कर दलो पानी पियाई देबे के सीमांचल जान जदि ना आगे पानी पियाई दबो देव तड़ू ये पानी पी मु जति की पानी पीबी महापुर आसी पानी पी हेले तमार प्रश्न हला एक अक्षर रे जात होइछि एक अक्षर रे नाम मोर मो संगात ना एक अक्षर मो संगातर एक अक्षरटा मते सुंदर तो बंधु बांधव कहि दो नाइ आउ काउ कहबी हमर सियालिया आम आलिया लोक आमर कका मो कका शशुर झीर समुदायी पुत्र नातुणी खुड़ी अरे खुड़ी शाशुर झीर झील मु कहला बेले गोटे कहू बोले मु कि कहबी कि तो बंधु बांधव करा कहला अरे र तबे शुण हे गायक रत्न हे मन कर्ण देई प्रसन्न पचारिल रही ए करू जन्म पुणी होइल जेबे एक को संगात पुणी करिल तेबे आउ ए करू किए होइला जन्म मन दे सुड़ मो गायक मन्नन एकाक्षर बोली ब्रह्म नाम कही से एकाक्षर ठारू जगत जात होई ए करू जात हेले देव नारायण कह से कि तुम्भ पाउछि मन भाई ना ऊपर को आपण जाउछंती पळाई टिके तळकु आसंतु हे मो बड़ भाई तबे मन दे सुण हे गायक षण्ढ मन दे शुण मोर गायक षण्ढ हट हटा न करगे प्रथम दंड ए करू किए पुणी जन्म होइछि एक बोइले कि बा पृथ्वी अछि ज्या भूर भूमि अचल नंदर स विश्वमर स्थिरा ज्या कस विद्या ज्या बोले पृथ्वी पृथ्वी गोटे अक्षर जात हले ज्या बोले पृथ्वी पृथ्वी जे पृथ्वी गोटे अक्षर जान हले बाबा से बद ज्या आज्ञा अरे सीतांगर गोटे नार अछि से होजन ज्या हैला कि केंचुआ कहूनी नाही ज्या बोले जिया जो फला जिया केंचुआ नाही नाही होउति रे नाही हो जिबा हे जहा कहि गलो हे पाई गला मन मात्र नोहिला भाई ना मोर पुराण बाबा एरा मारो बलिया आउ केउ बोरी थिले दियंतु कही एक अक्षर रु जात होइछि ए ढलिया के उट घर रोही भाकुर रे 15 बाड़र साग आम साउकार आनिले नुआ माई कि ना खई सागांते रांधी न पारुछि साग माने उडरा पाण भलिया बजू ते राग टिके नागुनी केंदी राग रागे रछन अरे भैया अरे गोटी अक्षरे जाहार जन्म ताहार संगात नाम या पचारिल हे दुर्योधन एबे एठारे करिबा ताकू जतन ये मोहुरिया काउ तो टई कला मो ढोलिया
କହିଲି ତା ଠାରୁ କଳା ଶୋଇ ନ ପାରିଲେ ଘଇତା ଜଳା ମୋର ଢୋଲିଆ ଏବେ ଦିଅର ସାଙ୍ଗରେ ପଳା ଆମର ଏଡେ ଏଡେ ଲୋକ ଅତିଥି ମହାସଭା ନାଇଛନ୍ତି ଆମର ବିଜୟ ଆଜ୍ଞା ଏକା ବୁଝିବେ ଆଉ କିଏ କହିଥା ବୋଲେ ବୁଝିବ ଆରେ ତାଙ୍କର ଷ୍ଟାଇଲ ରେ ବାବୁ ବାବୁ ତ ଡକା ବେଶୀ ନାଇଁ ଭାଇନା ସେଟା ଘଇତା ନାଇଁ ଆମେ କହୁଛେ ସିନା ସେଟା ଗ୍ରହିତା ହେଲା ମୋ ଟିକେ ଶୁଭିବନି ଘଇତା ଘଇତା ହେଉ କର ସ୍ଥିର ଏ ମୋର ବାପ ଧନ ଏଥର କହୁଛି ମୁଁ କରିନରେ ଯତନ ଗୋଟିଏ ଅକ୍ଷରରୁ ଜନ୍ମ ହୋଇଛ ଗୋଟିଏ ଅକ୍ଷରକୁ ନାମ ପୁଣି ବାନ୍ଧିଛ କ ବୋଇଲେ ଜଳ ଆଲୋଚନାକୁ କର କି ବୋଇଲେ ଜଳ ଲେଖିଦେଲା ପୁରାଣର କ ବୋଇଲେ ଯେବେ ହୋଇଲା ଜଳ ତହିଁରୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ମା ଜନ୍ମ ହେଲେ କେବଳ ସମୁଦ୍ର ଗର୍ଭରୁ ଯେ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ଜନିଲେ ଗୋଟିଏ ଅକ୍ଷରରେ ଦେବୀ ନା ପାଇଲେ ଲକ୍ଷ୍ମୀ ପଦ୍ମାଳୟା ପଦ୍ମା କମଳା ଶ୍ରୀ ହରିପ୍ରିୟା ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବୋଇଲେ ପୁଣି ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ନାମ ଯୋଗ ମାୟା ମାତ ହୋଇଲେ ଜନ୍ମ ଜଳରୁ ଯୋଗ ମାୟା ହୋଇଲେ ଜନ୍ମ ଲକ୍ଷ୍ମୀ ବୋଲି ତାଙ୍କ ନାମ ହେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଲକ୍ଷ୍ମୀ ବୋଲି ତାଙ୍କ ନାମ ଯାହା କହିଗଲ ମୋର ପାଇଲା ମନ ଭାଇନା ସଙ୍ଗାତର ଏକ ଅକ୍ଷର ଦେବ ବହନ ଏକ ଅକ୍ଷରରେ ସୁନ୍ଦର ଦିଶଇ ସେ ସୁନ୍ଦରଟା ଭାଇନା ମୁହିଁ ମାଗୁ ଛଇ ସେ ସଙ୍ଗାତ ଆରେ ବାବା ଘରକୁ ମୈତ୍ର ପୁଣି ଅଟଇ ନିଜ ନାରୀ ଶୁଣେ କେମିତି अरे तथापि जुबा काले आदि रस मिठा प्रेम मिठा न जानिले सबु हे खोटा युवती मिठा जानिबो सज्जे व्यवस्था रु कामर मिठा जानिबो चुंब सोरा करी आज्ञा शरीर मिठा जानिबो प्रेम जेबे मिसे बंधुर मिठा जानिबो दूर देखि हसे अच्छा ओसिबा मिठा जाने जे अर्जी पारे धन भुंजीबा मिठा जाने जे करि पारे जिन्न नयन मिठा जानिबो चाहणी जा शोभा कीर्ति मिठा जानिबो नुहेले जिया छेदा सभा मिठा जानिबो धर्म न्याय हेले विप्र मिठा जानि अल्पे संतोष होइले करण मिठा जानिब खड़ी आंट थिले सभार मिठा जानिब धर्म न्याय हेले विप्र मिठा जानिब अल्पे संतोष हेले मिठा जानिब उत्तम सिद्धि थिले